घर धरू रे पाव धरोणा, दाय पाप ने धर्म थपोणा रे। हाँ, ए, हाँ। ए, हाँ। ए, घर धरू रे पाव धरोणा, दाय पाप ने धर्म थपोणा रे। ए गुरु उगम जी पाट बिराजे। ए गुरु उगम जी पाट बिराजे। दर्शन हर रा करणा रे, रावल जी ने केवे राज पदमणी रे। ए, हा। रावल जी ने केवे राज पदमणी, मेर मिया कर मोने तण केवे, मोनो। रंग रोणी केवे, मोनो। ए हमजे हमजे, हालो। ए डोर धर्म री, हालो। गुरु जी वे। सतगुरुदेव की, बोल सत्य सनातन धर्म की। ओम सोम ओमकार रणुकार रे मास। और जग आरमियो जीवड़ा ने जपवा ने हरि जी रो जाप। जाप। सृष्टि रो मूल मंत्र है वो है ओम। अरे। बाकी जड़ी जड़ी ऋषि मुनियों री, जड़ी संतों री समझ थी, होश थी, जड़ो वणो रो अनुभव थो। अरे। वणे आधार माथे अनेकों अनेक मंत्र तैयार कीधा है। अरे। लेकिन मूल मंत्र है वो ओम। अरे। महादेव जी रो मंत्र वे, विष्णु भगवान रो मंत्र वे, ब्रह्मा जी रो मंत्र वे। अरे। ए नौरतों में तरह तरह नव दुर्गा रा मंत्र वे है। अरे। भैरू जी रो मंत्र वे। अरे। हमें तो पूरब जी रो ही मंत्र आयो फिर नवा दो। अरे जा। कोई भी मंत्र रो उच्चारण वे नी। अरे। पहला ओम बोलनो पड़े, कोई भी मंत्र वो। खमा। जीव री मुक्ति हारू वो के संसारिक सुख रे हारू वो। अरे जा। जतरा मंत्र है, वण मंत्रों रो मूल है, वो है ओम। ओम। ओम और सोम। अरे। ओम ती आ सृष्टि रचना हुई है। अरे। ओम सोम ओमकार रणुकार रे मास। और जग आरमियो जीवड़ा, जपवा ने हरि जी रो जाप। करे ओमकार कीधी आराध। अरे। तो संतों रे जपवा ने है अलख जी रो ही। जाप। आ कलयुग री बात है। अरे। संतों रो प्रमाण बतायो है। खमा। के एड़ा एड़ा जीव, एड़ा एड़ा जणे मां रा गर्भ ती जन्म लीधो। अरे। ज्यों आपे जन्म लीधो, ज्यों वणे जन्म लीधो। अरे सा। टाबरों भेळा भी खेलिया, अनरथ काम भी कीधा। अरे। लेकिन अंत एड़ो आयो। अरे। कि हे देह शरीर लेन रूपादे रावळ माल स्वर्ग में गया, एड़ो इतिहास है। अरे। और आज वणारा गोम गोम मंदिर पूजीजे, गोम गोम देवळ बणे है, कटी पगलिया थापन वे, कटी घोड़ा थापन वे। अरे। आ कृपा है गुरु महाराज री। खमा। और बिना गुरु री कृपा ती तो शेष महेश गणेश, अरे। जो बुद्धि रा दातार है। अरे। महादेव जी खुद महेश। अरे। शेष जी महाराज। अरे। जणों रे 1000 मुंडा है। खमा। मुंडा कतरा है? 1000। और एक मुंडा रे माय बे बे जीभ है। खमा। शेष नाग है नी, वणे 1000 मुंडा और एक मुंडा रे माय दो दो जीभ। अरे। आपे एक वेळा राम, एक वेळा ओम बोलो, अरे। वो 2000 वेळा हाथू को बोले। अरे। पण वे कहे कि गुरु री कृपा वगर मुक्ति नी। रावळ मालदेव जी रा पिताजी महादेव जी री भक्ति करे। अरे। और महादेव जी रा वरदान ती रावळ मालदेव जी रो जन्म हुओ। अरे। लेकिन माया रो पड़दो है। अरे। वो माया रो पड़दो आपरे माथे नी। खमा। बड़ा बड़ा ऋषि मुनि है नी। अरे। वे भी अण माया रे चक्कर में है, अठा ई नी पड़ियो। अरे। ऋषि मुनि पकड़ में सब आगे माया की टक्कर में। ने किस्ती आण पड़ी है चक्कर में। चक्कर में। जणों रे घर में रूपों सती है। अरे। जणों रे पूरा गुरु रा उपदेश हुओड़ा है। अरे सा। उणों रे मंडली रो संत है धारू मेघवाल। अरे। धारू मेघवाल रे जठे संतों रो मेळो वेतो, जमो जागण वेता, धारू मेघवाल रे वायक आवता। अरे। हमेशा रा आवता। खमा। धारू मेघवाल एक दिन बैठो और विचार कीधो रे, क्यों नी ओपरे घरे भी कदी संतों ने बुलाऊं। अरे। ओपरे घरे जागण कराऊं। अरे। और संतों रा पगला कराऊं तो ठीक। अरे। एड़ो विचार करे। अरे। और धारू मेघवाल गुरु महाराज उगमनाथ जी महाराज ने आराध कीधी है। अरे। आराध रे जरिए गुरु महाराज उगम जी आवीन तैयार। घर धारू रे पाव धरोणा, जाए पाप ने धर्म थपोणा। गुरु उगम जी पाट विराजिया ने दर्शन हर रा करणा। रावल जी केवे राज पदमणी मेर मियां कर मोनो, मोने तण कियो मोनो, रंग रोणी कियो मोनो, समझे समझे हालो। डोर धर्म री झालो न थे जद अमरापुर। खमा खमा। आराध करतो ही गुरु महाराज उगमनाथ जी महाराज आवे तैयार हुआ, पाट रे माथे आसन कीधो। अरे। पूछियो, धारू आज कीकर बुलायो? अरे। के बाबजी, जठे संतों रो मेळो वे, जागण वे है। अरे। वठे मने बुलावे। अरे। मैं विचार कीधो रे मारे घरे संतों ने बुलाऊं। अरे। और वणों रा पगला कराऊं तो ठीक। वे। धारू, बढ़िया बात है। अरे। पण एक बात है। अरे। जठा तक थोरे जागण में अरे। रूपोदे जी नी आवे, अरे। वठा तक जागण जागे कोई। जाओ, पहला ये 17 बाई के बाई रूपों देन आवो जेड़ी बात। करो। आवो धारू रखिया जूना मेघ, ने 17 वायक हाथों में झेल। वो दो साधका लागो गुरों रे पाय न वायक देजो बाई रूपों ने। जाओ बीरा, 17 वायक बाई रूपों ने देन आवजो। और बाई रूपों ने केजो के आप आयो वगर जागण जागे कोई। धारू मेघवाल है, वे 17 वायक हाथ में परा ले, कोई मेवानगर रावल मालदे जी री राजधानी में पहुंचे और कांई धारू मेघवाल बाई रूपों है बात करे तो केड़ी कोपरी देव संभा। खमा, खमा। अरे आवो धारू रखिया रे आगे। अरे जस रा कोटवार आगा रे पधारो बीरा डोडियो रे मां, आवो धारू रखिया रे। आगे अवे जूना हे मेघ। 17 वायक बीरा हाथों में झेल, वो दो रे साधका रे। आगे। लागो रे गुरुजी रे पां, वायक देजो रे बाई रूपों ने जा। ए बीजने सनेसो रे आगे। अरे जमाला री जोत, ये तारा हिरला रे भाई मारा ले सारे लो। ए पक्को रहंग लागो रे आगे। विघन नहीं व्यापे पाप री बेड़ी तो या धर्मराजा कांपे। एक भजो रे मालिक ने रे आजे। अरे आवो धारू रखिया रे आजी। जस रा कोटवार। ए आगा रे पधारो बीरा डोडियो रे मां। ए रंग री जाजमो रे आजे। अरे देवूं रे बसा, थोने रे लेवूं रे बीरा मोतीड़े बदा। ए रंग री जाजमो रे आजे। अरे देवूं रे बसा, थोने रे लेवूं रे बीरा मोतीड़े बदा। ए बीजने सनेसो रे हा। अरे जमला री जोड़, हे थारा हिरला रे भाई मारा लेसां रे लोड़। हे पक्को रंग लागो रे, आ, आ जी, आ। सतगुरुदेव की। ओस ग्वालिया पूरा पारधी सन्मुख रेत सदाई। ओस ग्वालिया पूरा पारधी सन्मुख रेत सदाई। ए सन्मुख रेत सदाई। पोंच तत्व पेसान ले रे, पोंच तत्व पेसान ले रे। शोभा वधे सवाई, वलोणो भाव रो रे, वलोणो प्रेम रो रे, संतां हरमलिया। पोंच ग्वालिया पूरा पारधी ने सन्मुख रेत सदाई। पोंच ग्वालिया पूरा पारधी। ए सन्मुख रेत सदाई, सन्मुख रेत सदाई। ए पोंच तत्व पेसान ले। ए पोंच तत्व पेसान ले रे। ए शोभा वधे सवाई, वलोणो भाव रो रे, वलोणो प्रेम रो रे। संतां हरमलिया। भैंस दुवाड़ो भाव री रे उनमुनिया तणिया। ए भैंस दुवाड़ो भाव री रे उनमुनिया तणिया, उनमुनिया तणिया। झरणा रो जामण मेल दो रे। ए झरणा रो जामण मेल दो रे। ए जम जाई आतणिया रे, वलोणो प्रेम रो रे, वलोणो भाव रो रे, संतां हरमलिया। वलोणो प्रेम रो रे, वलोणो भाव रो रे, संतां हरमलिया। ए ममता रो मोकण बोंध जो रे। अरे ममता रो मोकण मेल जो रे। ए तामणिये तपाय, ममता रो मोकण मेल जो रे, संतां तामणिये तपाय। ए किती कड़ो थोरा कबद री रे, किती कड़ो थोरा कबद री रे। अरे जागे जोत अपार, वलोणो प्रेम रो रे, वलोणो भाव रो रे, संतां हरमलिया। ए वलोणो प्रेम रो रे, वलोणो भाव रो रे। संतां हरमलिया। हासा हासो रे आया पामणा ने। ए हासा हासोरे आया पोमणा ने हासा उतरे पार। हासा हासोरे आया पोमणा ने हासा उतरे पार। अरे हासा रे उतरे पार। ए भूधर बैठो भणे भजन में, भूधर बैठो भणे भजन में। मळिया कृष्ण मोलाल बलोणो, प्रेम रो रे बलोणो, भाव रो रे संतां हर मळिया। ए बलोणो भाव रो रे बलोणो, प्रेम रो रे संतां हर मळिया। सतगुरुदेव की। बोले तगा भारती जी महाराज की। जय हो। झारखंड बैजनाथ महादेव की। जय हो। आवो दारू रकिया जूना मेघ ने 17 वायक हाथों में। वो दो साधका लागो गुरों रे पाय न वायक दीजो बाई रूपों ने जाय। दारू मेघवाल रावल मालदेव जी री राजधानी में पहुंचियो है। अरे। बाई रूपों झरोखा में देखियो दारू मेघवाल आयो है। अरे। डोडी रे माय रंग री जाजम बिछाई है। अरे। और दारू मेघवाल ने कियो, वीरा कीकर आया हो? आया। आवो धारू रकिया जस रा कोटवाल, ने थोने लेवूं वीरा मोतीड़े। रंग री जाजमो देवूं बिछाय। अरे। और आगा पधारो वीरा डोडियो रे माय। दारू मेघवाल ने पूछ्यो, वीरा कीकर आया हो? अरे। के बाई सा, सब संतों रो मेळो वे, जमो वे, जागण वे। अरे। बटे मने बुलावे। हाँ। मैं विचार कीधो रे मारी कुटिया रे माथे कदी संतों ने बुलाऊं। अरे। और बीज ने शनिवार रो बढ़िया मौको है। अरे। गुरु महाराज उगमनाथ जी पधारियोड़ा है। हाँ। और आपने जमा रा जागण ना वायक देवा आयो। हो। बाई रूपों के वीरा थने पतो है। अरे। क्योंकि थू तो अठे आवतो जावतो रे है। अरे सा। नोम रावल मालदे जी है। हाँ। जागण नो ठा पड़े रे, जागण में जाणो हाथ री बात नी है। नी। आए नुगरा भरतारी नरोहंदा नायक ने खोटा खरच खजोना रा। हाय। आडा पोळिया पंजू ने पायक ने अतरी संकट मारे किम हंजणा। हाय। ए वीरा अतरी मारे संकट है। अरे। मेन द्वार रे माथे बे पोरायत बैठा, एक रो नोम पंजू, एक रो नोम पायक है। जागण में आवणो हाथ री बात है कोई? कियो बाई सा, रावल मालदे जी नुगरा है। अरे। वणो रो पल्लो नी भेटणो। अरे सा। और पोरायत जो पोळिया है, अरे। वणो रे माथे गुरु महाराज नींद परी नोकी। अरे। और आपने जागण में आवणो है। जद तो बाई रूपों पूछे वीरा। अरे। थे को के नुगरो रो पल्लो नी भेटणो। अरे। तो नुगरा वे केड़ा है? अरे। और नुगरो ने ओळखणा कीकर है? जद तो बाई रूपों ने दारू मेघवाल केवे। केड़ा है नुगरो रा हेलाणे धारू रे रसिया। केड़ा है नुगरो रा हेलाणो रे। केड़ा रे हेलोणे नुगरो ओळखो। गुरु महाराज दीवालो रे। अरे केड़ा रे हेलोणे नुगरो ओळखो। गुरु महाराज दीवालो रे। अरे लोंबा हे नुगरो रा हे केस बाई रे रूपा। लोंबा हे नुगरो रा रे केसो रे। अरे खड़ा ऊ बोंदे रे नुगरा पोतियो। गुरु महाराज जी वालो रे। अरे खड़ा ऊ बोंदे रे नुगरा पोतिया रे। गुरु महाराज जी वालो रे। अरे ऊबा रे पळगट री वाटे बाई रे रूपा। ऊबा हे पळगट वाली रे पाळो रे। अरे नार पराई नरके घाणी। गुरु महाराज जी वालो रे। अरे नार पराई नरके घाणी रे। गुरु महाराज जी वालो रे। अरे नतका अनोखा हे वेस नुगरो रे रूपा, नतका अनोखा हे वेसो रे। अरे सालंतो सतगुरुदेव की जय। केड़ा हे नुगरो रा एलाण, केड़ा हेलो ने नुगरो ओळखो। तो कोई लोंबा हे नुगरो रा केस ने खड़ाऊ बोदे नुगरा। ऊबा रे पळगट री वाट, पसे नार पराई नरके घणी। ए नतका अनोखा वेस, सालंतो सोया नरके घणी। एड़ा हे नुगरो रा एलाण, एड़ा हेलो ने नुगरो। जो आपरे जागण में आवणो है, तो आपरे गुरु महाराज वणो अदियो रे माथे नींद परी नोकी और रावळ मालदे जी नुगरा है तो वणो रो पल्लो भेटणो कोई। बाई रूपा विचार कीधो रे जागण में तो जाणो है, पण अणोरे घरे संत कुण कुण आयोड़ा? मैं शायद जागण में जाऊं और रावळ मालदे जी ने ठा परो पड़े और वार परी चढ़े, तो मारी मदद करे जेड़ा कोई संत आया वे तो जावा में तकलीफ है कोई। बाई रूपा पूछे, वीरा कुण कुण आया, संत कुण कुण जमले पधारिया? पधारिया। कुण संत आया है, कुण आवा वाला है? अरे। तो के बाई सा, संत तो घणा ही आया है। अरे। आया है कोळू रा दीवाण, खीमड़ा रखिया ने संग में लाविया। लाविया। आया है पांचों ही पीर, पसे गुरु उगम जी पधारिया। पधारिया। आया है जैसल जी वीर, तोळी राणी ने संग में लाविया। लाविया। सिंह तणे असवार, खप्पर खोंडो देवी रे हाथ में। हाथ में। ए बीरा केड़ा करूं वखाण, बाई सा आप आयो ती जमलो। संत घणा ही आया है, पण आप आयो वगर जमो जागे कोई। जाओ बीरा, गुरु महाराज ने मारा नमस्कार केजो और जरूर गुरु महाराज हुक्म दीदो तो आज की जागण में आवे गुरु महाराज रा दर्शन। अरे नमन प्रणाम गुरु जी ने केजो। ए नमन प्रणाम। बड़ा बड़ा नमन प्रणाम गुरु जी ने केजो, हर मेले तो मळणा। ए नमन प्रणाम गुरु जी ने केजो, हर मेले तो मळणा। ए हाँ। ए आड़ा रे अबका घाट घड़ीजे, आड़ा अबका घाट घड़ीजे। किस्मत पार उतरणा रे, रावळ जी ने केवे राज पदमणी रे। हाँ। ए हाँ, हाँ, ढाई आवे, ढाई। रावळ जी ने केवे राज पदमणी, मेर लिया तर मोनो। ए मोने तण केवे। मोनो। रंग राणी केवे। मोनो। ए हमजे हमजे। चालो। ए डोर धर्म री। चालो। ए जद अमरापुर। चालो। गुरु जी वे। अर्जन करसन ब्राजिया रे, अर्जन करसन ब्राजिया। ए स्वर्ग भवन रे मायो आजे। ए अर्जन करसन ब्राजिया रे, अर्जन करसन। ए ब्राजिया रे। स्वर्ग भवन रे मायो आजे। ए करसन मुखड़े बोलिया रे, करसन मुखड़े बोलिया रे। ए होबळो ने अर्जन रायो आजे। ए हाथी निरता देखिया रे, हाथी निरता देखिया रे। ए हुई नाका रे मायो आजे। ए एक सूंगो देखियो रे, एक सूंगो देखियो। ए मरत लोक रे मायो आजे। हाथी निरता देखिया रे, हाथी निरता देखिया रे। ए हुई नाका रे मायो आजे। ए हे, हे रा। ए 17 सतवादियों रे, 17 सतवादियों। ए झूठ बोलो के कायो। ए हे, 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 आ। अवरों ने देवां ओळबो, अवरों ने देवां ओळबो। ने थोने केवां कोयो आजे। ए हे, ए हे, आ, आ। सतगुरुदेव की। बाई रूपा ने कियो के गुरु महाराज रो आदेश है ना, आपने जागण में आवणो है। संत के आया न के के आवे रिया है। अरे। बाई रूपा विचार कीधो रे जागण में तो जाणो है। अरे। पण जाओ वीरा नमण प्रणाम गुरुजी ने केजो हर मेले तो मळणा। मळणा। यदि भगवान री इच्छा हुई, अरे। तो मैं रात रा गुरु महाराज रा जागण में आवी दर्शन करूं। करूं। नमण प्रणाम गुरुजी ने केजो हर मेले तो मळणा, मळणा। आडा अबका घाट घड़ीजे। अरे सा। रावळ मालदे जी मारे हारू कई तरह रा घाट घड़े है। अरे। आडा अबका घाट घड़ीजे, किसविध पार उतरना। उतरना। रावळ जी केवे राज पदमणी मेहर मिया कर मोनो, मोने तण कियो मोनो रंग रोणी केवे मोनो, समझे समझे हालो डोर धर्म री झालो। झालो। ने जद अमरापुर मालो। धारू मेघवाळ जाता रिया, बाई रूपों विचार कीधो रे जागण में जावा रो टेम तो हमार परो वी। अरे। बाई रूपों है। अरे। महल में ऊपर गया। खमा। और कुंवारा तका कोमण देश में ताका नाग ने धर्म रो भाई बनायोड़ो थो। अरे। ताके नाग वसन दीदोड़ो के बाई सा कोई दन कोम पड़े तो मने याद करजो। याद करजो। बाई रूपों विचार कीधो रे ताका नाग ने आराधपरी करूं। अरे। जे ताको नाग परो आवे, अरे। और सेज में महल में आवे न परो हुए, अरे। तो जागण में जावा में तकलीफ है कोई? नहीं। बाई रूपों ताका नाग ने आराध करे। अरे। आवो नाग ताका धर्म रा वीर, वीर। ने बाई ने ओढ़ावो संदो ने वाळो सीर। घड़ी एक पोढ़ो माल री पोशाक, मारे जाणो वीरा जमला रे। आराध करतो ही ताको नाग आवीन तैयार हुओ, बाई सा हुक्म करो। कियो वीरा मारे जागण में जाणो, गुरु महाराज उगमनाथ जी महाराज आयोड़ा है। अरे। सब संत आयोड़ा है। और थने अठे मारी सेज में हूणो है। अरे। शायद ए रावळ माल जी ने पतो लागे सेज ने हबाळे, अरे। तो थोड़ो हलक जे वणो लागे रूपो माईज है। माईज है। ताका नाग ने सेज में हुआड़ी, रंगिया मजूपरा खोले। अरे। शिव भक्ति रो सिणगार परो सजे। अरे। हाथ रे माय सोना रो थाळ है, माय मिश्री रो भाप परो ले। अरे। माथे औसार परो लगावे। अरे। हाथ रे माय कनक कोंबड़ी होना रो सटियो ले बाई रूपो मेल री नाळ नीसा। चढ़िया। बाई मेलो ती नीसा उतरे, समझ समझ धरे पाव। बाई रा झोंझर बाजणा वटे जागे जुग संसार। अरे बाई रा झोंझर बाजणा वटे जागे जुग संसार। बाई रूपो रे हाथ रे माय कनक कोंबड़ी होना रो सटियो है। अरे। मेल रा कमाड़ जड़ियोड़ा है। अरे। बाई रूपो ज्यूं कमाड़ रे होमो वो होना रो सटियो करे, कमाड़ खले। अरे। और बाई रूपो ज्यूं कमाड़ ती बारे निकले न के वो कमाड़ लारे जड़े। अरे। धके खले न लारे जड़े। जड़े। बाई मेलो ती नीसा उतरे, समझ समझ धरे पाव। बाई रूपो धीरे धीरे हंबाली ने पग दिए। अरे। क्योंकि बे पोरायत बैठा है गेट रे माथे। अरे। बे ओंको ती ओदा न कोनो ती हड़वा घणा। बाई रूपा विचार कीधो रे, अण ओदियो रे पाड़े वेन परी निकलूं तो पसे मने रोकवा वाळो कोई। बाई रूपो साळ वेन पग दीधा है। बाई रे पगो रे my my झोंझर री आवाज आई है। ओदो चौकीदार चेतन वो बीजोड़ा न के पाड़े वेन कोई जाए है। अबे ओदे ज्यूं झड़प मारी न के बाई रूपो रो सीर ओढ़नो खोसे ने हाथ में लीधो रो। आए पड़े ओदा रो हाथ तो पसे टाळे दुआर को रो। ओदो आदमी बात घाले जणे ओद बोगो वळगो। बाई रूपो ने कियो कुण है? रूपो देजी के हाका क्यों करे है? रावळ मालदे जी री रूपो राणी के जको मैं हूँ। मैं हूँ। वो के रात रा अठे क्यों फरो? अरे। कियो गुरु महाराज आयोड़ा है। अरे। धारू मेघवाळ मारे धर्म रो भाई है। अरे। वन्ने घरे जागण है, मूं जागण में जाई रियो। जाई रियो। ओदो चौकीदार के तो महल में जाओ परा। अरे। नहीं तो हमारा हाका करूं, गोम रो न भेळा करूं। भेळा करूं। कियो वीरा गुरु महाराज आयोड़ा है। अरे। और जे तू मने जागण में जावा दिए, अरे। तो मारे अंग रे माथे जतरो गेणो पेरियोड़ो है, अरे। हैंग थने परो दूं। अरे। ओदे चौकीदार लोभ में आयो रो। अरे। के रावळ मालदे जी ने ठा पड़ी तो कोई फांसी तो दिए है कोई। अरे। सस्पेंड करी तो घरे परा जाऊं। और बाई रूपो है, होना रे राणी रूपोदे जी है। अरे। रावळ मालदे जी रा राणी है, होनो कोई कम थोड़ी भाई। अरे। वो अदो के जरा दियो दे कोणी। आए पायल पगों रा देवूं बाजणा, हार हिया रो थोने, ने 1.25 लाख री देवूं मुंदलड़ी है, संदा राखजो सोने। बाई रूपो एक को गेणो ओदा रे छाती में फेंक्यो है। अरे। ओदे हाथ में वजन कीधो, कियो किलो भरियो माल तो है परो। अरे। वो सीर ओढ़नो हाथ में दीधो है। अरे। और बाई रूपो सीर परो ओढ़े कई गुरु महाराज रे बटे धारू मेघवाल रे द्वार माथे जाए है। अरे। और कई गुरु महाराज बातों करे। खमा। अरे काळी मेघवाळी रे आजी, धारू री रे नार, थोने लेवे रे बाईसा मोतीड़े वधार। ए काळी मेघवाळी रे आजी। धारू री रे नार। ए थोने रे लेवे रे बाईसा मोतीड़े वधार। ए मोड़ा क्यों आया रे आजी, रावळ जी रा ए नाथ, देवो नी बाईसा थोरा मनड़ा री ए बात। ए मोड़ा क्यों आया रे आजी। ए रावळ जी रा ए नाथ। ए केवो नी बाईसा थोरे मनड़ा री ए बात। ए बीजने सनेसो रे आजी वा। अरे जमाला री जोर। ए थोरा हिरला रे भाई मारा ले सरे लो। कोई पक्को रंग लागे रे आजी। बीजन नहीं व्यापे। ए पाप री बेड़ी तो आलम राजा कापे। एक भजो रे मालिक ने रे।